ए संघर्ष प्रत्येक झीर कहानी अलग किंतु तार संघर्षर स्वर एक। दास्तान ए संघर्ष हेउची 7 जन झीक 7टी भिन्न भिन्न जीवनर कहानी, 7टी चेहरा, 7टी स्वप्न एवं 7टी एभली संघर्ष जहाकू समाज प्रायतः अणदेखा करिदिए। किए निज स्वप्न को परिवार दायित्व तले चापी होई जाउथिबार देखिछि, किए संपर्क मध्यरे निजर अस्तित्व हराइछि, तो किए समाजर कटकणा विरोध रे स्वर उत्तोलन करिछि, किए अपमान सही मध्य निजको संभाळिछि, तो किए निज अधिकार पई एकाकी ठिया हेबार साहस करिछि। एही 7 जनक कहानी अलग किंतु सेमानकर लक्ष्य एक। निज अस्तित्व को चिन्हिबा एवं निज जीवनर निष्पत्ति निज नेबा। नाटक आगक बढ़िबा सहित दर्शक माने एही 7 जन झीक जीवनर सेही पृष्ठागुड़िक देई गति करंती, जेउठारे जंत्रणा अछि, प्रश्न अछि, भांगी जिबार मुहूर्त अछि, किंतु ता सहित आशा, साहस एवं परिवर्तनर आलोक मध्य रहिछि। दास्तान ए संघर्ष केवल 7 जन झीक कहानी नुहे, बरं सेही समस्त झील मानकर स्वर जो माने निज भागर जीवन, सम्मान एवं स्वप्न पाई प्रतिदिन संघर्ष करती। एही नाटक एक प्रश्न छाड़ी जाए, कौन जड़े झील को निजर परिचय सृष्टि करबा पाई सबुबले संघर्ष ही करबाकू पड़िबो एवं बोध हुए एहार उत्तर आमको सेही 7टी स्वर रे सुना जाए। आमे दुर्बल नुहे, आम कहानी ही आमर शक्ति। मंच उपरे ऑनस्टेज स्वागतिका महांती, अंकिता दे, अलिभा, अर्चिता, प्रज्ञा, लकी, नीतू। मंच पछरे पृष्ठभूमि संगीत सत्य, गीत निर्देशना डॉक्टर कैलाश सेनापति, मंच निर्माण त्रिमूर्ति, आलोक संपादन संजय साहा, उपकरण परिचालना स्मृति जगेलसेनी, आद्यसा सणाप, नीतू स्मिता साहू। मंच सज्जा कहानी एवं निर्देशना प्रियंका पांडे। भुवनेश्वर वर्षा दासों का रिपोर्ट, आम अधिकार। आपनको परिचय दे कहतु आजिर नाटकर ना कौन आउ ए नाटकर माने भूमिका कौन? मो ना प्रियंका पांडे एंड मु आगुरु थिएटर करूथली 5 वर्षर। प्रथमे मु छोट छोट कैरेक्टर करूथली, तापरे मेजर कैरेक्टर करिली एंड मु फर्स्ट टाइम गोटे प्ले डायरेक्ट करिछि जोटा खाली झियो माने एक्टिंग करूछंती। 8टी चरित्र, 7टी कहानी एवं आमे चेष्टा करिछु जे छोट बेलरू 20 वर्ष जाए झियो जो संघर्ष गुडा करूछि सेई गुडा त माँ तांको बंचौछंती, किंतु माँ मरीगला पर झीटा जानी पारुछि जेबे कि किछि नाही एवं तारी उपरे आमे कहानी को सजेइछु जो थिरे ओनली झियो एक्टिंग करूछंती एंड झियो माने बैक स्टेज रे भी अछंती, जे राइटर से भी लिखिछंती एंड मु भी झियो। अच्छा, ए कहानी रो सारांशटा कोन माने अल्प रे सार दियंतु? कहिबा को गले चाइल्ड हैरेसमेंट हु नै की गोटे तवाइब, गोटे एजुकेशन पाई हो कि जोठी भी जोठी नारी निर्यातना होची आमे ताकू डिस्क्राइब करके कहानी रे लिखिछु। जोटा गोटे मार कहानी कहिबा को गले एवं सीए जो झियो को पाइछि, जहा को झियो कहूची से ताकू पाइथिला, ट्रेन पटरी रे पाइथिला, तापरे ताकू आनी की रखिছে से केबे भी जणीबा को देनी जे मो झियो नुहे बोली एवं मरिला परे कहानी रो लास्ट रे जते बेले तारो आखरी चिट्ठी पडुची सेइथिरे मां कहिसंती जे ये मेरे आखरी खत है तेरे नाम की। एथिरे आमे सबु पुओ को भी खराब साजिनु, जिए लीड कैरेक्टर करूछंती तांको लाइफ रे पुओटा बहुत इंपोर्टेंट एवं से बहुत गुड, बट तांको मारी दैछंती लोक माने एवं से जो जो झियो माने कष्ट पाउछंती तांको आनी की गोटे घरे रखिछंती, जहा झियोर भूल मुझावणा थिबारु सेटाको शेषरे समाप्ति होछि। कहानी रो नाम कोन? दास्तान ए संघर्ष नाटकटा हिंदी नाटक। धन्यवाद। नमस्कार, मु संजय कुमार साहा। आज जो नाटकटा शेष पर्यंत पढ़ी बहुत जीवंत लागला, कौन कहबे? एक्चुअली एटा छुआ मानकर परिश्रम
ସେମାନେ 2 ମାସ ଯୋଗ ଧରି ନାଟକର ରିହର୍ସାଲ କରିଛନ୍ତି ତା ବିଷୟରେ ତା ପାଇଁ ୱାର୍କସପ୍ କରିଛନ୍ତି ଆଉ ଲାଙ୍ଗୁଏଜ କେମିତି ଆମେ ଓଡ଼ିଆ ପିଲା ହେଇକି କେମିତି ହିନ୍ଦୀ ଲାଙ୍ଗୁଏଜ ପରଫେକ୍ଟଲି କହିବା ସେ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି। ହଁ ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଦିଅନ୍ତୁ। ଆଜିର ନାଟକ ଆପଣ ମୁଖ୍ୟ ଭୂମିକାରେ ଥିଲେ, କ'ଣ କହିବେ ନାଟକ? ମୋ ନାଁ ସ୍ୱାଗତିକା ମହାନ୍ତି। ମୁଁ ଗୋଟେ ସାଧାରଣ ଅଭିନେତ୍ରୀଟେ। ମତେ ଆଜିର ନାଟକ ମୁଁ 7 ବର୍ଷ ପରେ ଆଜି ମଞ୍ଚକୁ ଚଢୁଛି। ଆଜିର ନାଟକ ପାଇଁ ମତେ ସଞ୍ଜୟ ବାବୁ ଫୋନ କଲେ, ଗୋଟେ ହିନ୍ଦୀ ନାଟକ ହଉଛି ମ୍ୟାଡମ ଆପଣ କରିବେ? ମୁଁ କିଛି ନ ଭାବିକି ମୁଁ କହିଲି ହଁ ମୁଁ କରିବି, ଖାଲି ମତେ ଟିକେ ଆଡଜଷ୍ଟ କରିଦେବେ, କେତେବେଳେ କେମିତି ମୁଁ ସୁଟିଂ ସିଡ୍ୟୁଲ ଯଦି ମତେ ଟାଇମ୍ ନ ହବ ଆଡଜଷ୍ଟ କରିଦେବେ। ଆଉ ମୁଁ ବହୁତ ଦିନ ହେଲା ମଞ୍ଚକୁ ଚଢି ନଥିଲି, ଯେହେତୁ ଗୋଟେ ମନ ଭିତରେ ଗୋଟେ ଭାରି ମାନେ ଇଚ୍ଛା ଥିଲା ଯେ ମଞ୍ଚକୁ ଆସିବି। ହୁଏତ ସେଟା ଆଜି ମତେ ଲାଗୁଛି ମୁଁ ସବୁ ବାହାର କରିଦେଇକି ଆସିଲି, ସେ ଖୁସି ତକ ସେଇଠି ମତେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି। ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁନି ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ ହିଁ ବାଛିଥିଲେ ଏଇ ଯୋଉ ମାର କ୍ୟାରେକ୍ଟର ଦେବା ପାଇଁ? ପୁରା ଭର୍ତ୍ତି ହେଇକି ଥିଲେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ସେ ଅଭିନୟ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲେ। ଏଟା ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଯେ ଆପଣ ମତେ ଏତେ ସୁନ୍ଦର ପ୍ରଶଂସାଟେ ଦେଲେ। ମୁଁ ସବୁବେଳେ ତ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ କରେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଚରିତ୍ର ପାଇଁ ଗୋଟେ ଗୋଟେ ମଣିଷ ତିଆରି ହେଇଥାନ୍ତି, ଭଗବାନଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ସେମାନେ କାମ କରନ୍ତି। ବୋଧେ ଭଗବାନଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଥିଲା ମୁଁ ଆଜି ଏଠି କାମ କରୁଛି। ମୁଁ ତ ତୁଚ୍ଛ ମଣିଷଟେ, ତାଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଆଗରେ ମୁଁ କିଏ। କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଏତେ ସୁନ୍ଦର ଚରିତ୍ରଟେ ମୋ ପାଇଁ ବାଛିକି ରଖିଥିବାରୁ। କେତେ ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି ମ୍ୟାମ୍ ଆପଣଙ୍କର ଅଭିନୟ କରିବା ପାଖାପାଖି 20 ବର୍ଷ 20-22 ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି, ମନ ତ ଆଉ ନାହିଁ, ବଟ୍ ଷ୍ଟିଲ୍ ଆଜି ସେ ଲୋଭଟା ବି ମନ ଭିତରେ ରହିଛି ଯେ ଆହୁରି କରିବି ଆହୁରି କରିବି। ଆପଣ ତ ବହୁତ ଥିଏଟରରେ କରିଛନ୍ତି, ଏବେ କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ସ୍କ୍ରିନରେ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି, ଟିଭି ସ୍କ୍ରିନରେ ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ, କ'ଣ କହିବେ ସେ? টিভি স্ক্রিন ଗୋଟେ ଅଲଗା ଜିନିଷ, ଥିଏଟର ଗୋଟେ ଅଲଗା ଜିନିଷ। ଥିଏଟର ହେଉଛି ଜୀବନ, ମଣିଷ ଜୀବନ୍ତ ଜିନିଷ ଆମେ ଦେଖୁ। ଆଉ ଥିଏଟରରୁ ମୁଁ ଆସିଛି, ଆଉ ମୋ ପାଇଁ ସେଟା ସବୁବେଳେ ପୂଜ୍ୟ। ସିନେମା ସିରିଏଲ ସେ ତ କମର୍ସିଆଲ ଜିନିଷ, ସେ ମାନେ ସେଇଟା ତ ଆମେ କରୁଛୁ ଯେହେତୁ ଆମର ପ୍ରଫେସନ, କିନ୍ତୁ ଥିଏଟର ଆମ ଜୀବନ ପ୍ରାଣ ସବୁ।